శ్రీ కపిలేశ్వర స్వామి వార్షిక బ్రహ్మోత్సవాల్లో విశేష పూజల అనంతరం సింహవాహనంపై చేసి ఊరేగించారు మాడవీధుల్లో విహరిస్తూ స్వామివారు భక్తులపై అపార కరుణావర్షం కురిపించారు కోలాటాలు భజనల నడుమ సింహవాహన సేవ కనుల పండుగగా ముందుకి సాగింది భక్తులు స్వామివార్లకు కర్పూర హారతులు సమర్పించారు न च ग्राणनेत्रम् न च व्योम भूमिर्न तेजो न वायु शिवोऽहं शिवोऽहम् चिदानन्द संज्ञो न वै न नवा सप्त धातुर्नवा पञ्चकोसा न वा पाणिपादौ न चोपस्तपायोचिता ेषरागौ न मे लोभमो मदु नैव मे नैव मात्सर्यभावः न धर्मो न चार्थो न कामो न मोक्षः चिदानन्दरूपः शिवोऽहं शिवोऽहम् चिदानन्दरूपः शिवो पुण्यं न पापं न सौख्यं न दुःखं न मन्त्रो न तीर्थं न वेदा न यज्ञः